नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभी। हम आशा करते कि सारा लोग खुश और हैप्पी होई। तो आप सभी के स्वागत बा जी किचन भोजपुरी रेसिपी में। तो आज हम ब्रेड के फिर से मज़ेदार और टेस्टी मिठाई के रेसिपी लेके आयल बनी। तो फ्रेंड्स, ये वीडियो को पूरा देखब जा और बीच में छोड़ के मत जाइब जा। और अगर वीडियो पसंद आए तो लाइक शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। तो हम आ गइल बनी किचन में, आप लोग देख सकेनी जा। और ए जगह हम ले बनी ब्रेड, जौन की ब्रेड बाद चला 4 से 5 दिन के बाद जौन ब्रेड बाद चला ओकरा के हमनी के फेंक देनी जा। तो आज हमनी के वही ब्रेड से मिठाई बनावल जी। तो सबसे पहले का कइल जी कि ब्रेड के जौन बाटे साइड वाला भाग के काट के निकाल लिहल जी। आप लोग ऐसे भी बना सकेनी जा, लेकिन मिठाई के थोड़ा सा टेस्ट बदल जाए ये वजह से एकरा के कटिंग करके आप लोग निकाल लेब जा। तो ताज़ा ब्रेड लेले के कोनो ज़रूरत नहीं है। घर में का होला कि ब्रेड आवेला और 2-4 दिन के बच जाला, तो वो ब्रेड से भी ये मिठाई के आप लोग बना सकेनी जा। बस ब्रेड खराब ना होखे के चाही। तो देख सकेनी जा एही तरीके से चाकू की मदद से हमनी के ब्रेड के साइड वाला जौन भाग बा काट के निकाल लिहल जाई। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, एजा हम 4 गो ब्रेड से बनावतनी मिठाई। तो आप लोग अपना हिसाब से एजा मिठाई बना लेब जा, जितना आप लोग के मतलब जितना मात्रा में बनावे के होई ओकरा हिसाब से। तो ब्रेड के एजा हम कटिंग कर लेले बानी, आप लोग देख सकेनी जा। अब मिक्सी जार लिहल जी और ओमे का कइल जी कि तोड़ के सारा ब्रेड के एमे रख लिहल जी। देख सकेनी जा। अब हाथ से तोड़ के मिक्सी जार में आप लोग ब्रेड के आप लोग रख लेब जा तरीके से। तो सारा ब्रेड के हमनी के तरीके से तोड़ के रख लेबे के बा मिक्सी जार में। अब एके का करे के बा कि एक बार चला के ग्राइंड कर लेबे के बा। मतलब 2 बार से 3 बार चला के आप लोग एकरा के ग्राइंड कर लेब जा। छोटा-छोटा टुकड़ा में हमनी के ब्रेड के तोड़ लिहल जी यही तरीके से और मिक्सी जार में सब चीज़ के डाल दिहल जी। अब एजा हमनी के दरदरा एकरा के पीस लिहल जी। ज़्यादा महीन नइखे करे के, दरदरा ही पीसे के बाटे। अब हमनी के चलल जी गैस की तरफ। तो गैस पे हम पैन चढ़ा देले बनी और एजा हम लेले बनी आधा गिलास के करीब दूध लेले बनी और पूरा मलाई वाला दूध लेले बनी, आप लोग देख सकेनी जा। तो सबसे पहले दूध के का कइल जी कि हमनी के जला के एकदम से रबड़ी जैसा कर लिहल जाई। तेज़ आँच कर दिहल जी और तेज़ आँच पे दूध के बढ़िया से खौला लिहल जाई। तो देख सकेनी जा बढ़िया से एकरा के खौला लेब जा और तब तक एके पकावल जाई जब तक एकदम से दूध रबड़ी जैसा ना हो जाए, मतलब कि एकदम गाढ़ा हो जाए। तो देख सकेनी जा दूध हल्का-हल्का गाढ़ा होता है, इस तरीके से बीच-बीच में आप लोग चलावत रहब जा। अब एजा हमनी के डाल दिहल जी चीनी। तो चीनी आप अपना स्वाद अनुसार डाल लेब जा, जितना आप लोग मीठा खात होखब जा ओकरा हिसाब से। अब चीनी के का कइल जी कि बढ़िया से मिक्स कर लिहल जी दूध के साथ। आप लोग पीस के भी चीनी के डाल सकेनी जा और एजा आप लोग फूड कलर भी डाल सकेनी जा, इलायची पाउडर भी डाल सकेनी जा, हमरा पास नइखे। तो अगर आप लोग के पास होखे इलायची पाउडर तो डाल दीजिए, जैसे का होई कि टेस्ट बढ़ जाला मिठाई के। अब चीनी के बढ़िया से घुले दिहल जी दूध के साथ। अब बढ़िया से जब चीनी घुल जाई तब एजा हमनी के डाल दिहल जी नारियल के बुरादा। थोड़ा सा एजा हम नारियल के बुरादा डाल देतनी। मार्केट में भी मिलेला, आप लोग घर पे भी एकरा के कद्दूकस करके बना सकेनी जा। अब बढ़िया से सारा चीज़ के का कइल जी कि पाके दिहल जी धीमा आँच पे और एकदम से एकरा के दूध के जला लेबे के बा और गाढ़ा एकदम से कर लेबे के बा। देख सकेनी जा फ्रेंड्स, दूध बढ़िया से हमनी के पाकताटे। ई तरीका से तेज़ आँच कर देवे के बा, तेज़ आँच पे बढ़िया से दूध के पका लेबे के बा। और जौन पैन में हल्का-फुल्का लाग जाला ओकरा के आप लोग चम्मच की मदद से साफ़ कर लेब जा दूध के। देख सकेनी जा दूध हमनी के बढ़िया से मतलब कि एजा गाढ़ा हो गइल बा। एही तरीका से दूध के एकदम से गाढ़ा कर लेबे के बाटे। अब एजा हमनी के डाल दिहल जी ब्रेड क्रम्ब्स, जौन हमनी के बना के रखले बानी जा, मतलब कि ब्रेड के ग्राइंड करके रखले बानी जा। एकरा के पैन में डाल दिहल जी, बढ़िया से एकरा के चला लिहल जी, चला के एकदम एकरा के पका लिहल जी। एजा आप 1 चम्मच घी भी डाल सकेनी जा अगर घी पसंद होखे, और ऐसे भी बना सकेनी जा, लेकिन हल्का सा घी अगर डाल दीजिए तो टेस्ट एकर और बढ़ जाई। लेकिन हम ऐसे ही बनावतनी, थोड़ा सा आप लोग घी में डाल देब जा। अब एजा हमनी के डाल दिहल जी थोड़ा सा विनेगर, हल्का सा विनेगर डालल जी, थोड़ा सा दूध के हल्का-हल्का फाटे खातिर। अब ऐसे का होई कि थोड़ा सा जौन हमनी के मिठाई बनी, मतलब कि जौन बर्फी बनी थोड़ा सा दानेदार हो जाई। तो हल्का सा 1 चम्मच विनेगर डाले के बा, ज़्यादा नइखे डाले के। अब एकरा के बढ़िया से का करे के बा कि मिक्स कर लेबे के बाटे। और एजा केवड़ा जल होखे तो भी आप लोग डाल सकेनी जा, और कोनो मतलब मिठाई के बनावे वाला होला जैसे फूड कलर होखे वो भी आप लोग एजा डाल सकेनी जा, पसंद होखे। ना होखे तो ऐसे ही बना सकेनी जा। अब एके बढ़िया से पका लेबे के बाद धीमा आँच पे। तो ये देखिए बढ़िया से मिठाई के पका लेले बानी। अब एजा हमनी का कइल जी कि गैस के बंद कर दिहल जी। तो चलिए जा फ्रेंड्स, अब एजा हमनी के गैस के बंद कर दिहल जा। पूरा तरीके से मिठाई बन गइल बा। अभी एके ठंडा कर दिहल जा, फैला दिहल जा पैन में, और जब ई ठंडा हो जाई तब हमनी के मतलब मिठाई के सेट कइल जी। तब ये बढ़िया से ठंडा हो गइल बा, आप लोग देख सकेनी जा। तब एके हम का करतनी कि हाथ से ही फैला देतनी। आप लोग कोनो बर्तन में भी एके फैला सकेनी जा, प्लेट ले सकेनी जा, टिफ़िन बॉक्स भी ले सकेनी जा, और एके फ्रीज़र में भी रख सकेनी जा। तो देख सकेनी जा हम अच्छा तरीका से मिठाई के फैला देतनी, ई तरीके से फैला देब जा। और जैसन आप लोग के शेप रखे के चाहिए मिठाई के बर्फी के, ओ हिसाब से आप लोग शेप एजा बना सकेनी जा। तो ए जगह हम मार्केट वाला शेप देतनी, आप लोग देख सकेनी जा। चरकोन में हम एकरा के मतलब कि शेप देतनी। ए तरीका से आप लोग भी कर सकेनी जा और अपना हिसाब से भी।
और अगर टिफ़िन बॉक्स होखे तो में भी आप लोग ये मिठाई के सेट कर सकेनी जा और चौकी पे भी बढ़िया से तरीका से सेट कर सकेनी जा। अब एके बढ़िया से सेट कइला के बाद का करी कि 10 मिनट एक तरीका से छोड़ देली ताकि जो मिठाई बा ठंडा हो सके और हाथ की मदद से भी एके बढ़िया से आप लोग शेप में बना सकेनी जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, एके हम बढ़िया से शेप में बना देले बानी। ई तरीका से आप लोग भी बना लेब जा। अब एइजा हम काजू, पिस्ता, बादाम मतलब कि काट के रखले बानी, एकरा ऊपर डाल देतनी। तो एइजा हम बादाम और काजू के पहले से काट लेले बानी छोटा-छोटा टुकड़ा में, आप लोग देख सकेनी जा। अब एकरा ऊपर फैला देहल जाई और हल्का हाथ से एकरा के दबा देहल जाई। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, हल्का-हल्का हाथ से आप लोग दबा देब जा अपना हिसाब से। एही तरीका से हल्का-हल्का दबा देबे के बाटे। और अगर चांदी वाला वर्क होखे तो भी लगा सकेनी जा, बहुत सुंदर लागी। अब जब मिठाई ठंडा हो जाई त कटिंग कर लिहल जाई। तो एइजा हम बर्फी वाला शेप में कटिंग करतनी, आप लोग देख सकेनी जा। एही तरीके से मिठाई के हमनी के कटिंग कर लेवे के बा और आप लोग देख सकेनी जा कितना बढ़िया हमनी के ब्रेड के बर्फी बन के तैयार हो चुकल बा, बस दूध और चीनी से। और खाए में एकर टेस्ट बहुत ही यूनिक लागेला फ्रेंड्स और बहुत ही मज़ेदार मिठाई बा। हमरा कहला पे एक बार ज़रूर ट्राई करब जा। और अभी तक हमरा चैनल के आप लोग सब्सक्राइब नइखे कइले त प्लीज़ लाइक, शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स कितना मज़ेदार आज की वीडियो रहल ह। त प्लीज़ एके ज़्यादा से ज़्यादा शेयर करब जा और अपना दोस्तों में भी ए वीडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। तब तक खातिर बाय बाय, फिर मिलल जी काल।